नमस्कार प्रणाम। भूषणा हमर नाम, लाजूता से मिलेला सम्मान। हाँ तो समझ जाई कि हम एगो लड़की से प्यार करत रहनी और ओकरा का महानवा से मोतिहारी ले जाई। हम टेम्पू से, अपना टेम्पू से महानवा से मोतिहारी या मोतिहारी से महानवा ले जाई। अब एक दिन के बाद का हो गल कि थोड़ा हमरा टेम्पू लिया में लेट हो गई तो दोसर टेम्पू के सवारी कर ली। अब जे बात से हमरा भेटा जाता रही सेमरा में टेम्पू वाला को, बात से हमरा टेम्पू वाला से हो जाता लड़ाई सेमरा बाजार में। अब सेमरा बाजार के लोग जे बात से हमरा के घेर के खूब कचलक, खूब मरलक। तो हम कम ना हो, हम खूब पिटई पटका पटका पिटाई। अब बुझ जाए कि इतना ना जब पिटा गई कि 4 दिन तक ले दवाई खोई। यही लिए भूषणा हमर नाम, लाजूता से मिलेला सम्मान। जहे तहे लाजूता खात रही का है तो लड़की के चक्कर में। तब बुझ जाए कि लड़की तो हमरो से पसंद करे, हमरो को पसंद करे, हम लड़की को पसंद करी, लाइक का फॉलो दोनों करी सब। अब बुझ जाए कि लड़की के चक्कर में हम एगो ड्यूटी ना दू गो ड्यूटी करी, एगो रात में एगो दिन में। दिन में टेम्पू चलाएंगे, रात में जब बात से दिन में टेम्पू चलाएंगे, काजू बादाम किशमिश ओकरा खियाई। रात में ड्यूटी करी तो बर्तन धो के खाना बना के खियाई। तो हम दू गो ड्यूटी करेले। यही लिए हमार नाम है भूषणा, लाजूता से मिलेला सम्मान। तो काहे लोग लगन होता नहीं परेशान, ऐसा तो ड्राइवर बाटे। तो बुझ जाए कि हमरा एक दिन लेट हो गई सी, दोसर ड्राइवर को बैठा के ले जाता, वो महानवा में ना सेमरा में लेके जाता महानवा से। तब तो हो गल भेटा गल हमरा लाजूता चले लगल हमरा ऊपर। हम कम ना हो, हम भागी ले ना, हम और लाजूता खाई ले। अब उसने लाजूता से मरलक लोग कि 4 दिन दवाई खोनी। यही लिए भूषणा हमर नाम, लाजूता से मिलेला सम्मान। समझ जाए तो बुझ जाए कि ये सब ऐसी सम्मान हमरा मिलेला कि आज देखिए के में हम रही। आ टेम्पू हम डेली ओकरा के बैठा के ले जाइए, कोनो दिक्कत ना रहेला। लेकिन एक दिन हमरा लेट हो गई से काहे दूसरा में टेम्पू पर गई। दिन में टेम्पू चले तो काजू बादाम खियाइले, रात में काम करिले, बर्तन धोइले तो खाना बनाइले। नमस्कार प्रणाम। भूषणा हमर नाम, लाजूता से मिलेला सम्मान।